देख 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 कौन लइका देख देखा तारी। हाँ मुड़िया ढुका के 10 सवत अरे एकदम बेलौज हो गइल हुए दादा एकदम तू नैहर का हार जाइए मारे हमारे से लड़ गई चल नैहर तो बहुत बढ़िया रहल है हमारे से लड़ गई मैं तो इज्जतिया ले लिहली मोल अपनी बबन माइन के देखावत तनी गिरौले भी भासुर के सामने तन को लाज शर्म बाटे तो जब भासुर के लाज शर्म नहीं के त हम लाज शर्म करके का करब का है तोरा लाज शर्म बा के छत पे बतियाओ तो घर में ना बतियाओ के चाहिए खोपा में टावर ना रहला ठीक बाटे यही से टावर देखे त लगा ले पर सीढ़ी चढ़ जा ऊपर तो छतवा पर देखे को देखी छतवा पर टावर का पावर बढ़ाओ तरू अपना माई के जबले न कहब हमार पेट के पानी न पची। हेलो हाँ माई अरे वो सब छोड़ा समाचार ठीक बाटे कहत नहीं का आज यही मिल के मतलब ना फोन करी कहत नहीं सुन हमार छोटकी गोतिनिया बिया ना का जिन केकरा के बोलैले रहे घरवा में तोरा ले मिले गई रही ना हम बुढ़िया उहो घड़ी बोलैले रहे उहे नतिया रहल पता ना कौन गांव के बाटे हो तब का आई हो माई हम इहे कमा कैले रहती तो बुढ़िया हमरा के घर से निकाल देले रही आई उ तोहर दामाद तलाक दे देले रहतन और ऊपर छत पे एकदम खोपचा में जाके आ खूब बतियावतिया आ कहतिया ना कि हमार मौसी के लइका है। हाँ बुढ़िया खूब मार ली हमारे दोनों जनी के हम का कहीं रे हमरा तो रहले न गइल है इहे सब तोरा भी फोनवा कहनी है हम कोनो चीज गलती करत रही काम धंधा ने तो हमरा के बुढ़िया चारों गांव में घूम घूम कहत रहे कि बड़के पतोहिया ऐसन बिया तो वैसन बिया। हाँ आया अब देखस लेकिन कुछ कहू नतिया कम ना रहल है कहता कि जे गोलगप्पा खिलाव तो डर नाम के चीजें नहीं खे। ठीक बाटे रखता नहीं ना तो केहू सुन ली हसन। हाँ ठीक बाटे कहनी है ना माई के हमहू मतलब जिंदगी भर ये रह गल ना कहे के कि हमरा कुछ कही तो हम ना फट दनी हम बोल देम कि तू तो ऐसे नहीं बाड़ू हमरा के बड़े अथी करत रही हम काम धंधा ने देह चोरिन बानी ऐसा काम ने नहीं कि आगे आगे जाता नहीं हम जाता नहीं केहू बानन घर बाने घर में ने सब घुसियाए रही सन कि बतियावे के टाइमो ना मिलेला जात नहीं होनिया कोनमा में बैठ के बतियाए। हेलो का हो अरे हम ठीक बानी अपन हालचाल सुनावा। हाँ अरे कहता नहीं ना खाली जाने जान कहबा जान कह के जाने ले लेबा का हो कबो घुमाबू के लिया चलो। अच्छा कुंवार में चॉकलेट खिलैला गोलगप्पा खिलैला तो तू कुछो न खैला बतावा ना हमहू तो तोहरा पर पैसा लुटावत रहनिया अपना माई लुगा हमार फीच फीच के रखत रहे उहे खुट्टा में बांधत रहे पैसा चोरा लेत रही तोहरा खातिर। हम का तोहरा से कम प्यार कैले बानी का लिख के रख ले बानी कागज पे अभी जानत नहीं खा नाप तोल के कैले बानी बाबू। आ सुना मुद्दा के बात बतिया कहा तनी ना कि मेला लगल बाटे चला तनी घुमा के हमरा के ले ता। अरे केहू नहीं के घर बा हो खानियो को चल जैसन मेला देखे हम कब के हम ना जाए मेला देखे हमरो के लिया चल हमके बहुत चाट छोला खाए के मन करता एकदम खट्टा खट्टा। आयो हमर करेजा तोहरा के जाला कि हम कतना हम प्यार करी ना दुनिया संसार में उतना करतो ना होइए सन। अच्छा करत हुई हसन ठीक बात हमहू कम नहीं के करत अब बतावा बियाह हो गई बेटे तब तोहरा ले बतियावल ना छोड़नी तब का मान ला कि तोहरा लगभग हम तबे कहबा कि प्यार करी ना के हुआ नहीं। अरे डरो लगेला हो हमारे घरवा ने नू का कहे हमारे देवालवानों के कान बाटे तब का सुन लिया सन ता हमार बुढ़िया कैसन बिया उ पेट में के खाना निकाल दी ऐसन बिया एकदम उठल। सुना ना और तू तो एकदम चुम्मे चाटी के चक्कर में रहला। सुना ना चला मेला देखे आ दोनों मिलके कहीं प्लेट में खाएल जाई पुरानका याद कइल जाई कितना मजा आई। तो का हमने के जब पढ़े जात रही तो ये कहीं प्लेट में चाट चाउमीन खात रहनिया पले अथियो का कहला प्लेटो धोए वाला एकदम खुश हो जात रहे कि भाई एमे के खइले बाटे। ओ ठीक बाटे रखा तनी और चुमा लेला हो गई। हाँ ठीक बाटे रखा तनी
हाँ मिले खातिर वो नहीं मिलल जाई। हाँ बाजारे में जाइब ठीक बटे रख तनी अभी कहता ना हमरा के प्यार करला ये दादा। हम कहत रही कि बियाह करला लेकिन का करी हम ही न खर्चा कर देते रही खूबिए पैसा जितना के ऊ न करत रहे उससे ज्यादा तो हम करत रही। ये से तो ये जिगवा आ गई नहीं ज्यादा हम मर्द के पैसा वो ओकरा पर लुटाई ये ठीक बाटे। का जी मम्मी मन तब से खोजत हमें जो कि आके बैठनी है आपकी लगे ठीक ना खाना वाना ना खाई काई बेरा ये गोड़ी तो पूछबे ना करी आपके खाना वाना के पूछब तो हमारे अरे ज्यादा ना ओकरा पूछला भी ना हम पड़ल बानी हैं तोहरो पूछे के बाद पूछा नहीं के पूछे के तो छोड़ दो। अभी हम वो तरह बुढ़िया नहीं हो गई भगवान लगन मत करो कहतनी लगता कि हम पूछबे ना करी ठीक करती है कि नहीं के पूछत तो ओकर नाम होता है हम अब पूछो तनी तो एगो बात के बात कहनी ठीक ना उका ठीक करतिया। अरे हम तो अगर आइल धाइल रहनी कि चलो छोटा की हमारी काला में रही लेकिन एक नहीं तो अमान के पतो है ना दिन रात खाली मोबाइल में तोरी मोबाइल के चूल्ही में झोंकल रे बाप रे बाप। आपो खरीद भातार तो बा ना भातार रही तब ना डर दब में रही भातार तो बा ना निडर भी सास आधे दिन से के डरा जाला। अरे नजर के अमान बिया रे तो ना चढ़ावो तनी देवरे जी तो चढ़ी नहीं अगर उठाट के रख देत ना एकर बेवत हो गइल बटे कि अमान में चल हमार लाल तो मोबाइल देके गइलन कि चल हम फोन करम बते हमार बेटा ई का जन से दादा की ई दिन रात मोबाइल में हमार तो बुझाला न आ कि का हम कही ई भातार उतर दूसरा के भातार से बतियावेले कि अपन लइका से हमारी बतियावेले दिन रात खाली जब देखा तब करी काने तर मोबाइल लागल तो हमके तो लागत है कि शुरुए का छिनारी रखले बिया कोनो के। अब रौन ढंग से ये आदमी इहे कुल कही अब हम तो इन्हें के